का कि अखंड भइल बा एमे 3 आदमी के नाम लियल बल्कि माई लोग के नाम नहीं खेली हो। हरे माने महादेव का नाम लियल बा, राम के नाम लियल बा, कृष्ण के नाम लियल बा, माई के नाम नहीं खेली हो। आज जब तक ले माई या बाप दोनों आदमी के इज्जत ना करिए तो दुनिया के विकास के काम ना होई। या सजाम प्रारंभ भइल तब पति या पत्नी बैठल होके पूजा पर। आज जब एक पूर्णावती भइल तब पति पत्नी दोनों आदमी बैठल होके। काहे कि पति बिना पत्नी अधूरा आ पत्नी बिना पति अधूरा, माई बिना बाबजी अधूरा, बाबजी बिना माई अधूरा, औरत बिना मर्द अधूरा और मर्द बिना औरत अधूरा। यही से चर्चा कहिएला विवाह गावल जाला, चाहे शिव जी के गाय चाहे राम जी के गाय गावे जाला। ऐसे कि बाबजी के नाम लेल बन तो माइयों के नाम लिखल जाला। तो समय के बात हो एगो अत्याचारी के अत्याचार बढ़ गई। जब जब वही धर्म के हानि, जब जब ये दुनिया में धर्म के हानि होला, जब जब असुर पैदा हो जाले, जब जब धर्म के राक्षस पैदा हो जाले, जब जब नारी पर अत्याचार, सज्जन व्यक्ति पर अत्याचार, साधु संत पर अत्याचार, गौ पर अत्याचार, धरती पर अत्याचार, तब तब ईश्वर के कोनो न कोनो रूप धके आवे के पड़ेला। तनी मेन में टोन दी भैया, मेन में भाई देखी ना कहाँ बोला था हम, कहाँ किंगा बोली हमें। और तनी मेन को रसवत को उठा दी मेन। हेलो हेलो ऊपर हॉर्न में बोला था महाराज, बक्सा में बुलवाई। हेलो हेलो हॉर्न बहुत ज्यादा बजाओ तानी, हॉर्न कम रखी। हेलो हेलो ढेर देर सुनाए खाती करता नहीं। हेलो हेलो दूर ले सुनैले काम ने कीजिए, जागल बकरे खाती जाके दी। हेलो ये सूतल बकरा के कष्ट ना देवे के, ना तो जे सूते के प्रेमी बा भगवान के प्रेमी नहीं के ओकरा निमन लगी। सूतल यहाँ लगी गरियावे। एक तो गुप्ता जी 24 घंटा जगवले, आई एगो पागल कहाँ से आगो जी आज जगा दे तो वो आदमी लगी हमरा के गरियावे। जबकि एक दिन सूतिए जाए के बाद आ तब लोग बेचैन बा। एक दिन तो ऐसा सूत जाई ये भोलो से काथला से ना जागल जाए। तबे गांव में नगर में देखो तनी माता बहन के जागरण, जागा महादेव हो, जगाओ महादेव। ये कितना बढ़िया मुहिम बा। यानी महादेव रोवो जागी हमरो के जगाई। जितना दे जागल बनी उतना राउर हो, जितना जाग जाए बुहे राउर हो। सुत गल पाख बन भइला पर खुली कि ना खुली एकर कोनो गारंटी नहीं खे। ऐसे जितना जाग जाता नहीं राउर बा, सुतला का बात कोनो एकर गारंटी नहीं खे। पल में परले हो जाई, पलक उठी कि ना उठी कोनो गारंटी नहीं खे। तत्याचारी ए बाबू एने का बते उतर लो झींगा 60 रुपया किलो आई हम। ई फोन से ना पूछब रहुए जे माई खइलू है कि ना, बाबूजी खइलो कि ना, लगोले बड़े फोन कहाँ बा? कैसी हो तो कहते जैसी थी वैसी थी। मैं क्या करूँ रतसिया कोठी पर बैठ करके मुंह मार। हेलो अत्याचारी का अत्याचार बढ़ गई। और राक्षस के नाम रहे हेलो हेलो और एक में टून दी महाराज। हेलो एगो राक्षस बड़ी अत्याचार बढ़ा दिलस। राक्षस के नाम तारकासुर है। इतना अत्याचार कलस के देवता लोग के जियल दुश्वार हो गई। सारा देवता लोग तबाह जब हो गई तो क्षीर सागर में विष्णु भगवान के लगे देवता लोग गई। अजा के कल के हे नारायण, तारकासुर के अत्याचार सब हमने के जियल मुश्किल बा। लक्ष्मी जी पैर दबाओ तारी, कहते कि स्वामीनाथ भक्त के दुख देखल जाओ। भगवान नारायण कही जी का दुख बा बताई सबे। तो देवता लोग कहते कि नारायण हाथ जोड़ी अरे कोहिले अरे बचानवा ए दीनानाथ अरे मानी ना कहनावा हे भगवान हमने के दुख कैसे उड़ाई।
पिछला बॉक्स मास्टर बढ़ाई भैया, पिछला बॉक्स के कैसे होई पापी के मरानावा हे हरि जी मानी ना कहाना कैसे होए काहे के अभी एगो चाची के तरफ से 100 रुपया पुरस्कार महादेव के नाम पर मिलल। चाची के प्रणाम करब और बेटा पतो बन रहे महादेव से निवेदन। कहता विजेंद्र गाई सभावा में माथा नाई चेला मुड़ लगो तम तूफानावा हे हरि जी मानी ना कहाना हे दीनानाथ वो अत्याचारी के अत्याचार कैसे समाप्त हुई। भगवान विष्णु कहने की हे देवतागण अरे लो ब्रह्मा जी के लगे जाए। ब्रह्मा जी सृष्टि के रचयिता हुए। अब ब्रह्मा जी बताइए वह राक्षस निमन बाउर सब उत्पत्ति करता रहे। उनका लगे रहुआ सब जाई अपन दुखड़ा सुनाई आई पूछी जे वो राक्षस के मारे खातिर के कर अवतार होखे वाला बा। तो सारा देवता लोग ब्रह्मा जी के लगे जाके कल के ब्रह्मा जी ये बताई कि तारकासुर के अंत कैसे हुई। तब ब्रह्मा जी गणना करके बतौनी कि देवता लोग उपाय कही बा। माता सती हमन कुंड में जर के मर गई बाड़ी और वह सती पार्वती बन के राजा हिमांचल के घरे आयल बाड़ी और जंगल में तपस्या करत तारी। आज जब से सती जर के मरली तब से शिव जी ध्यान में बैठल बाड़े और वह सजा के शिव के ध्यान के तुरवाई आ केहू का पैरवी करके पार्वती के संगे बियाह करवाई। जल शिव आ पार्वती के बियाह ना हुई तल एगो 6 मुंह का लड़का ना हुई आ जल 6 मुंह का लड़का ना हुई तल राक्षस के केहू मारी ना। हेलो हेलो बहुत ही बेस हो गल बे भैया ए बहुत बेस हो गल बे में टोन दी महाराज। बाप रे बाप टेबल डाली टेबल हल हल एक बेर बना दी तब मोबाइल पर कम ध्यान दी अपना काम पर दे दे ध्यान। अब देवता लो सोचा जी का कोई जाओ तब भगवान विष्णु कनी करुआ लो हमरा संगे आए आ चले के शिव जी के ध्यान तुरवावल जाओ। तो देवता लोग कहता कि रहुआ जाई हमनी के ना जाए जा काहे ना जाए सब काहे शिव से जो टकराएगा और दुआई अच्छा शमशान घाट में जाएगा उनकर के आँख खुलवावे जाई हो आ कहीं खिसिया के झरा दे तो केल ठिका लिया। अब देवता लोग भागे लागल तब भगवान विष्णु कन जे उपाय एगो हम बताओ तनी। अरे वो लोग कामदेव के लगे चली आ कामदेव के लगे एगो बाण बा आ बाण कामदेव जेकरा पर चला दी है वो का हो जाई काम से पीड़ित हो जाई ओकरा शरीर में काम हो जाई है आ काम माने प्यार मोहब्बत। अब बानवा मार दी है शिव जी जाग जाई है आ बियाह करे खातिर लोग ये चिल्ला है। देखी भैया कैसन बान रहे उ बान जकरा में लाग जाऊ प्यार प्यार लागे चिल्ला है। संजोग ठीक बजे उ बानवा ये बड़ा नोइक है ना तो कहीं मेडिकल हॉल पर बानवा भेटा जाए तो लड़का ले लेके अपना के गोभ लेते सब आई लड़की कबो टावर पर ना चढ़ती सब वो बनवे लेके गोभ लेती सब बाबू हाँ टावर पर चढ़ जाता रही सब आ डेली के काम हो गए भाई सोशल मीडिया पर बियाह करे के बाद टावर पर चढ़ पड़े वैसा बेटी के मर गई बढ़िया जाना बेरा टावर पर चढ़ता रही सन हम तो सूतर रही जागल तो रही ना तो हम जई थी आ टावरवा के नीचे से हेक्सा ब्लेड से काट देती ले दे दबा के मर जाती। वाल्मीकि बाबा के साली चढ़ रही है टावर पर इतने इतिहास अंदर करे को बहिन चढ़ रही अभी तुम वही जी बाड़ो और खुद भूत भोगी बाड़े बेचारू खुद ऊपर चढ़ल है आ सकल जे चल तोर शादी ओकरे से हुई
लेकिन उतर तब जाके उतर। अब कामदेव कहल के देवता लोग जाके कहल कि कामदेव हमने के मदद करी। का करे के बा? अत शिव के काम के बाण चलाए। कहले जे एकरा खातिर हम ही लौकनी है, माने हम ही कमजोर बुझाता नहीं, हम का बाण चलाई मारे कहता लो कि मारे बाबे के कहता रहलू। तो कामदेव अपन एगो लौ ढूंढल है जे काहे ना परी लोग के लिए चली। आ शिव जी जहाँ ध्यान लगा के बैठल बड़े, परी लोग जाके नाची गाई घुंघरू बाजी आ कहीं ताल मात्रा देखिए मिजाज डोल जाइए, अपने में जाग जाइए, बेबनवे के काम हो जाए। बस शिव जी आसन मार के बैठल बानी आ जाके परी लोग जी नाचता जिनकर मिजाज डोल जाओ। खुल के आई होयो गल बनी देखा लो जाता नहीं। अपना नगरिया से चलली परिया आधा हाथ चमका के नचगावे लगली। परी शिवाजी का मनवा डोलावे लगली, परी शिवाजी का मनवा डोलावे लगली। नचली हगवली हतुरली हतनवा, नचली हगवली हतुरली हतनवा, तब नहीं डोल राम शिव के ध्यानवा, तब नहीं डोल राम शिव के। कैली अब मेन कम न हो गई महाराज। कैली जतलवा टूटल ध्यानवा, कैली जतलवा टूटल ध्यानवा, मन मन परिया न जाय लगली। कैली जतलवा टूटल ध्यानवा, मने मने परिया लजाए लगली। परी शिव जी के मनवा डोलावे लगली। जब ना डोलल कर मन तो अपन अपन अंगुरी काटल जे मुंह मारो ई कर के ध्यान तुरवावला के। ये उम्र में इतना कठोर बनता, जवानी में तो शैला खाने हुई है। काम देव देखले जे काम बनल ला, ई परी लोग के देख के डोलले ना। ब काम देव को पेड़ पर चढ़ गईले आ पतई में लुका के सोचले जे छिप के मारे। आ शिव जी ध्यान में बैठल बानी आ कामदेव बांध के सधले बाड़े शिव जी पर। कामदेव का जब बांध गई, बस शिव जी के जब बांध लागल ते बे भक दे आँख खोल देले। खुला ले अरे ध्यान माया बाबा के। ये बात पर 200 रुपया दलवन भैया का प्रणाम बा। बाबा एकदम घबरा गए जे कौन बान मरले बा। अरे टूटले अरे ध्यान माया बाबा के। तो शिव घबराई गइले रा। कौन दिहलस अरे बनवा चलाई, कौन दिहलस बनवा चलाई। बाबा खिसियाई गइले रा। शिव घबराई गइले रा।
देहला चेलावा बनाई अरे तूफान देला चेलावा बनाई तब बाबा खिसियाई गइले ए सरमदेल ठेकावा बजाई सरमदेल ठेकावा बजाई त शिवा खिसियाई गइले चलाई त शिव घबराई गइले भक्त दे आंख शिव जी के खुलल और शिव जी लगले ताके जे बांध चलो सको आ कामदेव पतई में लुकाई बड़े तल शिव का नजर उनका पर पड़ जाता बस जैसे नजरवा पड़ल ले चाचा वैसे कामदेव जर के बेर भस्म हो गइले अब देवता लो डरे भागल बा या हिदाता आँख खोद ले ते जरावे लगले हमनी के ने से जमनी के कल्याण होको तई तो हमनी के लगले हूं के ई बात कामदेव का नारी सती के पता लागल कि देवता लो ले जाके हमरा मरद के जरवा देले बा बस कामदेव के मेहरारू का नाम रहे रति रति दौड़ल आके शिव जी के लगे रोए लगली भगवान भोलेनाथ कहे तू के हो कहतरी कि हे शिव जी हे दयालु अरे कैसे कवना करनवाए भोला जी खुल के आई अजारी दिहनी सा जानवा ए भोलानाथ हमारा पति के कहे जरा देवी के कारा सहारा शिव जी रही हान जाना देवता के करनवाए शिव जी देवता के करनवाए शिव जी जारल गइले साजना रति का तारीख हे महादेव हमारा पति के कहे जरा देनी कौन कारण रलो कल शिव जी के ध्यान हमर तू रोले रल हो लेकिन तू नारी हो बिलख तारू रो तारू ता नारी के दर्द हम जानता नहीं हमरे मेहरारू हमरे खातिर प्राण नैहर में त्याग देलो हम नारी के मरम जानता नहीं लेकिन जा तारे के वरदान देता नहीं रति की तो जर गइल बाड़े लेकिन अब दोबारा ही जन्म लिया भगवान कृष्ण के बेटा बने जाता रहे इनकर नाम अब प्रदुमन धराई तू इनका के इंतजार कर कती समर के घरे चल जा फिर तारे अपना पति से भेंट हो जाई रति वरदान लेके लौटा तारी लेकिन सोचली कि हमार पति जर गइल बाड़े बजाराल का रखिया अपना आचर में बांध ले तारी कली जे जाए महादेव तोहरे बियाह कराओ कती हमार मरद मर गइले तो सारा देवता लो तारा बियाह में बारात करे जाई तो हमार पति तो ना जाई है ऐसे अपना पति का हम राखी लेके तारा बारात में जाए हमार पति का हाजिर ना हो उनकर भी हाजिरी लगाओगे पड़ी और रति चल जा तारी घर है इन्हें महादेव ध्यान तुरे बड़े तले देवता लोग के पता बाबा यहाँ खुल दिल बड़े सब देवता लोग पहुंचा था बाबा का लगे जाके कहते ये महादेव हेलो हेलो काहे घटा देता नहीं जी कोरा सब हेलो तो अपने मन काहे घट जाता
बिछुअल के ना घट जाई। चोंगा साफ बंद कर दो, खाली बॉक्स बजाव। हेलो हेलो तनी आवाज हमनियो के मिले। दू नंबर हेलो। देख लो। हेलो हेलो एगो के तनी भैया बढ़ा दी। हेलो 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 रह दे। हेलो ठीक भाई, हेलो ठीक बा, उतने पर रह दी। अब सारा देवता लो शिव जी का लगा हाजिर बजा के कहता महादेव अरे बिया बाबा हो अरे बिया बाबा करिया पन रौरा। शिव जी कहले जे बियाह करी कौन पागल लड़की अलावा जे अपन लड़की हमरा के दी हो जौने से बियाह करतन तौन मर जातिया। हाँ कहल कि ना ए बाबा रउआ खातिर एगो लड़की जंगल में तपस्या करतिया 12 बरिस से पतई चबातिया भूख लागत है पतई चबातिया प्यास लगत है हवा पियतिया बाबा नौकरी मत बियाह करी। अरे बियाह बाबा करिया पन रौरा जय हो जय हो। इतना जल्दी जल्दी बैठी तो बदल हम नहीं देख लो हिंदुस्तान में जी कहाँ से बैठी किले बानी 2 नंबर देता रहे सब बैठी एक मतलब चाइना वाला बैठी है कोनो बा बैठी बढ़िया रखी ना तो हमरा से बैठी ले ली। हल रवा का कोनो को दे दी। हमारे लगा खुद बैठी बा ले ली। यानी 24 वोल्ट का काम नहीं करते में हमारे लगा तो 3 को बैठी बा ले ली। ना तेरा 24 वोल्ट के काम नहीं कर। हल और मैंने के बढ़ाई ए भोला दानी रौना सब जानत दानी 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 अरे जान के बनीले अरे बौरा बाबा करिया अपन रौरा। एगो हमरा गार्जियन चाचा के तरफ से 251 रुपया आशीर्वाद मिलो चाचा के गोल लगता है। ए पिया बाबा करी पिया बाबा करी अपन रौरा। शिव जी कहले जे काहे कदे बियाह के बेचैन बढ़ल अतः बाबा जी अब ना सहल जात तर्क सुके उत्तपात अब ना सहल जात तर्क सुके उत्तपात अब ना सहल जात तर्क सुके उत्तपात अब ना सहल जात तर्क सुके उत्तपात। हाई बात सुनने के बोलते भैया हाई बात सवाल एकर मास्टर तन बढ़ाई तो जाके तारवा कर देखवानी अब ना सहल जात तर्क सुके उत्तपात। अरे हमनी के कोइले बा अरे तबाह बाबा करिया अपन रौरा ए पिया बाबा करी रीड बढ़ाओ यार साउंड भी बढ़ाओ साउंड तन बेंजू के बढ़ाई खाली 24 वोल्ट रह जाए चाहिए। भगवान भोलेनाथ कहने के हमार बियाह से ताल्लुक फायदा तय बाबा हमने के श्रद्धा बा। अरे हमनी के बनब जा बाराती रौरा दुल्हा बोनी
52 वाला बैटरी लागल बा ई 52 वाला वो हम जानता न रुआ कहाँ बानी उतना ना बताओ के परी 10,000 रोज पब्लिक के डीलिंग कर ली रुआ ट्रिकिंग कर ली हम डीलिंग कर ली रुआ थोड़ी बोलता नहीं रुआ पटीदार बोलता यही एगो माल मरले रहे जवान एगो हाथी वाला के दुआरा चल गई ए हाथी वाला है मलिकार कहा हो हाथी के दाम बोला तो कॉलेज देखो सामान हमारे घरे बालू ना सवेरे आई हो ए बोला ना 10 लाख 20 लाख 50 लाख बोला कॉलेज हमार लड़का लो नहीं के सवेरे आई हो ना बस सवेर जब भइल त दुआरा में आवता तो कहले हथिया ले ए बाबू ए हथिया ना ले जेबो कहता जे हमरा नानू के न करू दूसरा खातिर दाम उ जी आई रहो राते घरे चल गए सगरो ये दुआरा के यहाँ के प्रधान जी बानी यहाँ के कनी है कि नैहर जात बानी तो गाना ठीक बा प्रधान जी पंचायत के बानी का आई रुआ के पहले मंच पर हम स्वागत करब आई ना हम गा दिले नैहर जात बानी आई काका स्टेज पर आई तो रुआ के एगो माला से स्वागत करे देखिए प्रधान ऐसा बनावे के चाहिए प्रतिनिधि ऐसा बनावे के चाहिए जे समाज में रहे बताई साझही से प्रधान जी द्वार पर हुआ बैठल बानी आए बेरा के प्रधान लोग आवता फीता बाबा चल देता यहाँ के सब लूट के बैठल बाड़ी अरे हुआ पहले ओकर लाइन काटी पहले ओकर लाइन काटो हो 51 रुपया पुरस्कार भैया के प्रणाम बा प्रधान जी रुआ तनी ऊपर आ जाए रोके को माला से स्वागत करो और जनता से निवेदन बा ताली से रुआ स्वागत करो और प्रधान जी का हम स्वागत करते नहीं रुआ आशीर्वाद दी आई प्रधान जी आई ऐसा प्रतिनिधि बनावे के चाहिए ये हमने के दुख सुख में बैठा रहे अब कुशवाहा परिवार से बानी हमने के बिहार के मुख्यमंत्री कुशवाहा जी बानी जेकर सुबह में आगमन बा सीमान में बड़ी भीड़ बा प्रशासन के नहु से जाए ने खेदी अतना ना तैनात सेना बा जय हो प्रधान जी की जय हो ताली बजाई सब है ठीक बा नैहर जात बानी ये घड़ी प्रधान जी का करी नैहर जाए वाला गीत हम गावे के चाहत नहीं के लोग मानते नहीं के ये घड़ी गावे के नहीं कि जहाँ ताड़ी पानी के दिन बा कोनो चीखने पर खींच के लेके चल जाए प्रधान जी हमरा के 100 रुपया दिल बनी अभिनंदन बा हेलो आई हमरा महादेव के तरफ से पैसवा दी ना पहले दी ना है गाना गाओ को बा के बदनाम करा देलू अच्छा बदनाम करा देलू एगो चुमा ना देलू आई हां उम्र देखी आ गीत के फरमाइश देखी बेटा पतो हो गई हो अब यहाँ का मन ऐसा तो यहाँ के बच्चन के मन कैसन बताई खाली हिरिस रह गइल बा गिरिस तो खत्म बा भैया के तरफ से 21वां पुरस्कार अभिनंदन बा महादेव से देवता लोग कहता कि सगरो भेजाई ने बता अरे पढ़ी पढ़ के आई है देवता सगरो भेजाई ने बता पढ़ी पढ़ के आई है देवता सगरो सगर नेता भेजाई बाबा अरे वह बारात में चले के अरे तबे जुड़ाई सब कर छाती रौरा दुल्हा बोले तबे जुड़ाई सब लोग बोनी है हमारा रौरा दुल्हा बोनी तबे जुड़ाई कर छाती
लेकिन प्रधान जी के फरमाइश बा नैहर जात बानी। वाह इ गीत सीडी में हम तनी स्टैंड दी भैया स्टैंड